ये गाड़ी केते बेले पहुंचबो कहलु ना गाड़ी पहुंचले आज्ञा पहुंचबो केते बेले पहुंचबो कहलु लोडिंग चली 10 मिनिट पर पहुंचबो केते बस्ता लोडिंग चलची कहलु 60 बस्ता 60 हां बराबर 60 और आप 60 ये मालटा भलो छी त बढ़िया अछि आज्ञा डैमेज फेमेज किछ नहीं डैमेज किछ नाही करप नहीं ओ ठीक अछि आउ से बड़ गाडटा कोन करछि रे से तो 2 दिन आगु जाईची बड़ गाडा हमर जो कोडिंगा पाखरे पंचरे छी आज्ञा पाटरे पंचरी जाईची बाटरे पंचरे हो ताको फोनटा लगाउची रखे और मारन ना ये गाड़ी वाला मनर टेंशन ये खलासी मनर टेंशन सकाल पाइले ताकर टेंशन ना मोर मारन उठले कल कल बसले कल कल मरी गल कने एटाले मोर मारन मारी खलासी मन शांति ये ड्राइवर मन शांति कार कथा कहबार मोर मारन मरी गलु मोर मारन एक काम तन बिड़ी गरिया का बड़े नस्ता फोन पर फोन कार कथा सुनबार मोर मारन मरी गलु कने एटाले मोर मारन नाजी तन ले लोक मन के समन टाइम के जदी ना कटलाई डाबू खटी देबार छ नै बोल ताके मन के आउट करबार छ न लोक के पूरे बरतेबे ताके मन के बुद्धि पड़सी मोर मारन मन ताके मन के तो कोई भी समान 10टा बेले हजार हुआ रे बहु समान 12टा बेले केड़ते केड़े बेले काम चलसी खनियाले मोर मारन न येसु के 30 बरस हे गेला बे मिले काम कर बिबाटी कहलार नहीं तमई आज मोर मारन मिले काम कर देखानी लाजी जाको बिबाटी कहलार नहीं तमई बिबा नाइलार हो 30 बरस हे गेला माईजी खोजी दिन गेला नहीं मोके माईजी मिलत नहीं भले मिलर खाता खोन नहीं नियर तई जेत की भले मिले बट्टा की मन माडे घो के देखबे सीना मोके न देखत कायटा बोले गोटला का पत कोई देते रे के ताके मन के मई आइटा ना को सो गोटला का फोन गोटला का लोग काने काटे कई तिरले हैं गोटला का लोग जन के बिची फोन याद दे जगह या का लगी रे भाई से कत्ता कोई देले मई हिनस्ता एबर सिटी हैं मरमा हेलो हेलो याके कइलास नि मुई भोंडारे गुडार नबी कइली नबी ये बोडर गुडर नबी नबी ये मा नबी ये उबा जो दिन ले ताइली जल खाई बोलबी आस नबी केनता जी जसना या मुई बोलाची तो देखला दिन तन मकड़ केंती लागी ये मा बात केतनो खाइलिस नि की कोई भी को खायले कोई भी ये दे नबी ये नबी हां ये बे तो जुआर लागो न कोबे मुई भाले आमिले खेटली बे हमर गुमस्ता देखला बोल रिग आइसी हे तो खाइबा टाइम छुट्टी एला बोल लगा तने आ लगाए संगाइली नि आले संगा टाया बाबा तर तैयार पड़ा तके बसैने ती लेंगड़ी नईला घोड़ा गेनी देती तके ब्यारी दुकान रे गैस नईला सोड़ा ये बुबाई गुमस्ता बा गोमोड़ा तके मांगी दे मुई चा दुकान लगर फाकड़ी संगर बड़ा मोके हां तके हां तके जोसना साऊ मारन तई कई बसना रे साऊ ओए जुटा खाऊ तोरा याके ए काय बोली तोरा याके हैं मोरा काय बोलबू तोरा याके आता बोलबी हां ठीक हो जोसना हां मारन कई तेल लगाई बचो से तक सुंदर बसना हां मोर ना जोसना के जदी मोर पाली के आई भाई ताके देउ मुई बसना नहीं तुम कई तेल लगाई बचो से तक सुंदर बसना या मुई ए साऊ सेट ना लगाई कि जस्मिन तेल ना लगाई कि आमला तेल मिसा ना लगाई रे सोते कई तेल लगाई बचस तो या मुई तोला तेल तोला तेल
ये टोला तेले तक सुंदर बास देसी হ্যাঁ কান্টি টোলা তেল 1 নম্বর রেসি मारा नादी जानली मुई नहीं सेटा तो हेला হ্যাঁ नहीं तुम्ही कायटा काय वाचास येडे गागर दोरला चास तुम्ही काही साठापाटा सुंदर दिसवाचास तुम्ही মা এ সাউ ओय মুই চিকেন মটন ন খাই রুটি ভাত মিশা ন খাই রে या সতে नाही तुम्ही काय काय वाचास तो মুই हा কোডা कोंडा কোডা कोंडा कोंडा काय कोंडा দড়গা কোডা डोडगा कोंडा হ্যাঁ ये डोडगा कोंडा कायले तक सुंदर दिसवा হ্যাঁ मारान रे आजी जानली मुई সতে ये जसना হ্যাঁ সাউ मारन तो के बड़ चेतना ইয়া মোকে দেখ চেত করবি या ইয়া বুবা সতে मारन जसना হ্যাঁ तोर लकटले मग बुडते रुबाई कालिया पोसना মোর না দোষ না মুই পিলা বেলে পিন্দনি চশমা हाँ কে যদি মোকে আমনা সামনা করছি তাকে বার করুই পোষনা जसना ये जसना হ্যাঁ তুই তো জানুস হ্যাঁ মকে আজি के 30 বরস হয়ে গেল মিলে কাম করি হ্যাঁ করি 30 বরস नहीं তোকে কেবে কাইটা বললি আছে নাই নাই কে কাইডা তোকে নকো দেখো বলে কুছ 22 বরস হয়ে গেল 22 বরস 22 বরস বরাবর 22 হ্যাঁ তোকে কেবে কাইটা বললি আছে নাই কেবে কাইডা নকোস আজি গোট কাটা গোট কই বের তোকে ইয়া গোটে কথা গোটে গোটে কথা খাই পয়সাও গোটে, হ্যাঁ। দুইটা তিনটা কো এ জসনা রিসানা এ করাব ন বাবে মারা আয়ারা সতে সতে কইবে তুই তো রাজি আছিস বলে কাইটা ন কইতা আ মুই কো জসনা সাউ জসনা সাউ মুই তোকে হ্যাঁ তুই মকে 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 মন করলি আছিস এ সাউ হ্যাঁ কেন্তারে সমান রাস্তা চলকে যাইতেরলা হ্যাঁ এ ডান্ডা বাড়ি ভিতর কেন্তা ফুরি দেলা অসুবিধা হয়ে গেলা অসুবিধা আইসি নিকাই অসুবিধা হয়ে গেলা মোর মারান জসনা হ্যাঁ তোকে রাতি সারা সপনা ইয়া মকে সবো নারী দেখতেরলি ये माँ काई बोलते কেতে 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 केते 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 মোর মারান রে রাতি সপন দেখে দেখে কটপূর্ণ তলে ধরলি আছে মুই सोते या एंती काई सपन देखलिस दे লক লকে কইবার নাই লাজ গোটে ए साऊ হ্যাঁ তুই আরে মই দুই লোকা কাছু কে মিছা নাই লাজে ও নাই নি কই দেস কই দেস কই দেস কই দেস কই কইবি দেস কইবি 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 হ্যাঁ জসনা साऊ জসনা साऊ গোলার রাতি সপন দেখলি তোকে हाँ মোর মারান তোর গালিকে দূর করে চুমলি নি বল ए साऊ তোর সপনের কথা কইবাকে হ্যাঁ। মই মিছা তো গড়দিন সপন দেখিলে সে কথা কইবা কি চা লাগলান কইবি কি মোকে হ্যাঁ তোকে কাই বলতে এ সাউ কোকাই আলে তুই মোর সপন লাগে তুই মোর সপন লাগে বুলেট গাড়ি তৈরি করে আসি রেলি ফাইটা হ্যাঁ বুলেট গাড়ি হ্যাঁ আজি যাকো সাইকেল চেকলার নাই মুই তোর লোক কেড়ে বেলে বুলেট গাড়ি চেক করে আসিলিবে মুই নয় রে সপন লগে যা সপন লগে ও হ সপন লগে হ্যাঁ আর বচবাটে মকে বসাই করি সমান বুটু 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 করে চেকাই করি নলিস কোনটি ডাবুগা ডাবুগা হ্যাঁ ডাবুগা কোন তান যাইলি জানিস কি কোনটি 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 সিলমা আলে সিলমা হ্যাঁ সে সিলমা আলে কোন তান বসিরলি উপর তানে উপরে বালখানি সিটে হ্যাঁ হ্যাঁ গোটেক সিট লগে দুই লোক তুই আরি মুই হ্যাঁ কাই সিলমা লাগিলা জানিস কি কাই সিলমা পুষ্পা টু পুষ্পাটু সে পুষ্পা টু লোকের গীত লাগছি কেনতা হ্যাঁ ওই সড়কি বেলে তুই মকে চিপাই করে ধরে মারা আয়ারা সাথে আর সেতকি নয় সাউ মো খাইবাটা মিছা কেনে আনতেলি কই খাইটা এ সাউ হ্যাঁ প্রথমে আনতেলিস লিয়া পুড়া হ্যাঁ তারপর কে আনতেলিস কুরকুরি পুড়া হ্যাঁ তারপর আনতেলিস খাড়ি চকলেট হ্যাঁ সে খাড়ি চকলেট কে মই চুমুরি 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 ये जसना হ্যাঁ হেলা তুই মোর কথা লগে রাজি এ সাউ হ্যাঁ তোর সপন মোর সপন মিশি গলা মোর মারন দসি মুই গেলা কাই নাই মনা করবি তা হ্যাঁ। মুই মিশা রাজি রাজি আই লাভ ইউ সাউ रेम टू जसना जसना হ্যাঁ তুই তো মোর কথা লগে রাজি হ্যাঁ
তোর ভাই গোটে সামান আনদেলি আছে আছি সত্যি কি এমে আলে দেখা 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 দেখাইবি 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 दिल दीवाना बिन सजने আরে গোটা দেখাইবি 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 দেখাইবি